जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर सीजी ब्लॉग में। कैसे हो संगवारी हो? आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। मैं भी ठीक हूँ संगवारी हो। अभी ये संझा के बेरा संगवारी हो, मैं हमर कोठा में हूँ, मोर छोटे से डेयरी फार्म में। ये दे, ये हो दूध निकालत हे संगवारी हो, ये दे गाय के। कैसे जी? सरर सरर दूध दुहत हे संगवारी हो, ये दे। कुछु कहिहा? का हे गा संगवारी हो, एके जन निकालथन दूध ला, एक गाय के लगे। दो ठो गाय के निकालथन संगवारी हो, ओला, एला, बाकी ये गाभिन हे, ये गाभिन हे। एकर ला निकालथन संगवारी हो, अउ दे, ओला, लास्ट वाली ला। दो ठो गाभिन हे। गोरस नहीं पूरत हे संगवारी हो, लगानी वाला मन बर खरीद के ले बर लागत हे। सोसाइटी ले खरीदना पड़त हे मोला। कोई फायदा नहीं होथे संगवारी हो। खरीदथव, ओतकी भाव में बेच देथव। तो का करे, अभी गाय गाभिन हे। घाटा में चलत हन संगवारी हो। संगवारी हो, अतना रेट गाय के हे कि ले नहीं सकात। एला कतना में ले रहेन जी? ये 65,000 में ले रहे। एला 65,000 में ले रहेन संगवारी हो। ये दूसरा बार बच्चा दे हे ना जी? ये दे, ये हा। संगवारी हो हे ना, मइनसे कस, मइनसे कस काबर कहत हूँ, 4-8 दिन तो अच्छा से खाही, तब अपने आप का हो जाही, तो खाना पीना बंद कर देथे, फिर दूध कम हो जाही। जैसे ही एकर दूध बढ़े रथे, फिर कम कर देथे, है ना जी? संगवारी हो, मैं जात हूँ, मोर माँ हे। वो दे, संगवारी हो, हर मोर मायके हरे। ये हमर घर हे, मोर घर। आ बीच में हे फुटू के सेठ। चलो संगवारी, वहाँ जाथन। वो दे, वहाँ निकलत हे मोर बेटी। मैं अभी नहीं जाऊँ ती। संगवारी हो, फूल देखत हो, एकदम मस्त खुशबू देथे संगवारी हो। सुबह कन ला एकदम बहुत ज्यादा फूल आए रथे, अभी शाम हो गए त झड़ गए हे नीचे में। एकर खुशबू मोला एकदम बहुत ज्यादा अच्छा लगथे संगवारी हो। कोन कोन ला अच्छा लगथे बता। ये देखो, ये दे हेबे, ये दे हेबे, ये दे मोर बेटी। घर में कोनो नहीं संगवारी हो, जम्मो करा हेवे पैरा फुटू के सेठ में। मैं नहीं रांधे हवे दे। हमर दादी संगवारी हो हे, मोर दादी सोए हे। ये टीवी देखथे संगवारी हो, तेकर दिमाग ह गुम हो जाथे। टीवी में जेला देखथे ना, ओहर हकीकत ए कथे। मोर दादी के ना संगवारी हो, जानकी हरे। अउ जब टीवी में काकरो नाम जानकी रथे, ओकर शादी बियाह करना रथे, तो ये का कथे, "मैं नहीं हों शादी ओकर संग," कथे संगवारी हो।